जैसे कि आप मन जानत हुई है कि कोरबा जिला में बालको एल्यूमिनियम प्लांट है, लगभग 50 साल से ऊपर से यहाँ संयंत्र स्थापित है। और 20 साल पहली ओकर निजीकरण भी होइस, और ओकर बाद से लगातार देखे मिलत हे कि यहाँ जो रोजगार हे, लोकल छत्तीसगढ़िया ला ना दे के अन्य प्रदेश के मनखे मन ला ला के बल्क में बहुत बड़ी मात्रा में यहाँ भर्ती करत हे। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक आवाज़ उठात हे कि जल, जमीन, जंगल हमर और नौकरी दूसर ला, तो ये ला बर्दाश्त नहीं करे। अउ आज कलेक्टर साहब ला ये ज्ञापन दे आए हैं कि जितना भी बालको संयंत्र में, चाहे वो पावर प्लांट रहे, चाहे एल्यूमिनियम फैक्ट्री रहे, सब जगह हमर मूल छत्तीसगढ़िया ला पहली प्राथमिकता मिलना चाहिए। और छत्तीसगढ़ उद्योग नीति के तहत जो बालको हा खुला उल्लंघन करत हे भाई, वो कड़ाई से पालन किया जाए और ओला रोक लगाया जाए। और आप मन जानत हुई है कि अब जैसे छत्तीसगढ़ राज्य निर्माण के बाद से लगातार छत्तीसगढ़िया मन के शोषण होत हवय, एकर खिलाफ जबरदस्त लड़ाई लड़त हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। और हमन बालको संयंत्र के जेन भी बड़े अधिकारी होही, ओला सख्त लफ्जों से बोलना चाहथन कि लोकल छत्तीसगढ़िया ला पहली प्राथमिकता देवय, अन्यथा अवइया समय म जबरदस्त उग्र आंदोलन होही। अउ एकर पूरा जवाबदारी यहाँ के शासन प्रशासन ओकर जवाबदारी होही। ठीक, एक और बोल दो।